तो हे सतगुरु तेरे दरबार में, हे मालिक तेरे दरबार में अरदास काफी है। बीते चरणों में तेरे जो सांस बाकी है, कि दुनिया की बाजारों में सजावट ही सजावट है, कि दुनिया की बाजारों में सजावट ही सजावट है। आज जबाने की मोहब्बत में बनावट ही बनावट है, कि तेरी रहम है ऐसा कि तुझ तक आन पहुँचा, कि तेरी रहम है कि तुझ तक आन पहुँचा, वरना हक की राहों में रुकावट ही रुकावट है। हारे ऊपर नीचे बाएं दाएं, हे ऊपर नीचे बाएं दाएं, यही हरि जी के खेला बा, लीला अकेला बबुआ जाए के अकेला बा, अइला अकेला भैया जाए के अकेला बा। ऊपर नीचे बाएं दाएं प्रभु जी के खेला बा, अइला अकेला बबुआ जाए के अकेला बा, अइला अकेला भैया जाए के अकेला बा। हे केहू नाही जई है भैया तुहरा के संहरिया, केहू नाही जई है बबुआ तुहरा के संहरिया, हे ना तहित होवे चाहे बाप महतरिया, बाप महतरिया, हाँ ना तहित होवे चाहे बाप महतरिया, बाप महतरिया। हे क्षण भर में मिट्टी जाला, हो क्षण भर में मिट्टी जाला, सबई है खेला बा, अइला अकेला बबुआ जाए के अकेला बा, अइला अकेला भैया जाए के अकेला बा। हे केहू जाला आज केहू काल चली जाई, केहू जाला आज केहू कल हो चली जाई, पारी पार सब जगह छोड़ी के पराई, छोड़ी के पराई। चित करा चेत करा, चित करा चेत करा, कम बचल बेला बा, अइला अकेला बबुआ जाए के अकेला बा, अइला अकेला भैया जाए के अकेला बा।
बिना राम जाने केहू मुक्ति नाही पाई। बिना राम जाने केहू मुक्ति नाही पाई। वेद रामायण गीता बाइबिल समझाई। वेद रामायण गीता बाइबिल समझाई। हे राम के जाने बदे, हे राम के जाने बदे मिलल मानो चोला बा। अइला अकेला बबुआ जाए के अकेला बा। अइला अकेला भैया जाए के अकेला बा। बहुत सुंदर। हे राम नरेश बार बार समझाए। राम नरेश बार बार समझाए। हम माता सुदीक्षा के शरण में जई बयाई। शरण में जई बयाई। हे राम नरेश बार बार समझाए। सतगुरु माता के शरण में जई बयाई। शरण में जई बयाई। लोक परलोक तुहरा, लोक परलोक तुहरा हो जाई सुहेला बा। अइला अकेला भैया जाए के अकेला बा। अइला अकेला बबुआ जाए के अकेला बा। सत्संग जी प्यार से कहिए धन्यंकार जी।